चलो, कुछ कुछ मिठाई बन गए हे। ये आगे जाओ, अब आगे का बोलते हैं? छेरछेरा कोठी के धन। कोठी के सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। छेरछेरा, छेरछेरा, ए का ए? छेरछेरा। छेरछेरा के स्पेशल वाला रोटी। तो चलो, तो welcome to हमर चैनल। सब बोला, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े त्योहार का नाम है? छेरछेरा। पूस पुन्नी के त्योहार। ये मोला लड्डू मिलिस। ओकर स्पेशल लड्डू हिरवा पूरी। कल रात ले बनात हे। चलो। थोड़े से तबीयत खराब है, don't worry. चलो, कुछ कुछ मिठाई बन गए हे। ये देखो, एला कथे गुड़ के रोटी। अच्छा, और ये होथे दाल के, मतलब एमे है ना हिरवा दाल। देखो, कौन कौन ला पता है? ये रोटी के नाम का है जी, भुला गए। एला हिरवा पूरी कथे। अंदर में हिरवा के दाल है, अउ बाहर में का कथे, आटा। और ये अरसा रोटी, यार गुड़ के बनिस हे, स्पेशल गुड़ वाला। चलो, हम तो जाबो नहीं जाबो मांगे, लेकिन अभी आही लइका मन मांगे बर। कहाँ गे छेरछेरा वाला बनेगा? चलो मांगो तो दूँ, चलो। ए बाबा रे, छेरछेरा। अतेक जी, झोला नहीं भर सके लागथे जो। लो। छेरछेरा। छेरछेरा। गिप्पी, जाओ, जाओ, बोले जाओ, चलो, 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 छेरछेरा। छेरछेरा। कई कहोगा? छेरछेरा। ए बाबा रे। ये मोहन नहीं जाओगा? मोहन फिर आओगा? जाओ, चल जनता। ए बाबा रे। ए छेरछेरा वाला मन। चलो। ओ, लो, लो, लो। छेरछेरा। के के जी अब बताई है ना? ये मंडल के बड़का झोला है। दू जी के? ये तो देख अपनी तो अड़की में लाने हो। ए, चल, तो हो इसकी? हाँ, चलो, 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 चलो। ओए, छेरछेरा दो मोला। छेरछेरा रोटी। हमन जाबो ते खन्ना छेरछेरा रोटी देना पड़ी। कहाँ के आवा? कहाँ के आओ? बीच में के आओ। छेरछेरा। ए बाबा रे। ए बाबा रे। कोठी के धान लहेरा। ए बाबा रे। कोठी के धान लहेरा का। ए बाबा रे, अतेक भेंसे का। बनात हँव, बनात हँव। हाँ, जाओ, जाओ, होती है। हाँ, गा। कौन में तीन जी के गा? दू जी के गा? चलो, आज लइका मन के त्योहार है पूरा। तिहार है नहीं का? ओ। आओ, फोटो खिंचाओ सब, रुक लो तो। अच्छा। आओ, फोटो खिंचाओ, रुक लो थोड़े से। चलो, बोलो। आगे जाओ। अब आगे का बोलते हैं? छेरछेरा कोठी के धान। कोठी के धान वगैरह। चलो, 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 चलो। शाम को देखियो। ये है धान आज के त्योहार के। मतलब छत्तीसगढ़ में गांव में एक त्योहार होथे, जैसे कि कुछ लोगन नहीं पता है, बाकी छत्तीसगढ़ के सब ला पता है। बाकी बाहर कोई शहर में होही तो मतलब छत्तीसगढ़ी अगर समझ में आत होही त छेरछेरा में धान दिया जाथे। मतलब जितना भी लइका बिचका भी, तो बाद में शाम के डोकरा मन भी आथे, डोकरा डोकरी मन भी आथे। बाकी अभी एक एक मुट्ठी धान चाहे जितना इच्छा करे उतना, लेकिन बहुत सारा बच्चा मन आथे ना, तो सब ला बांटना पड़थे। लो यंग देखो। चलो जी। अच्छा, छेरछेरा नहीं बोलो तो? हाँ, चलो। तो ये देखो, आज के और भी पकवान हे, बड़ा, ये का हे, आलू गुंडा, ये हरे ब्रेड गुंडा। ब्रेड गुंडा, ब्रेड पकोड़ा, मिर्ची पकोड़ा, बैगन पकोड़ा। और ये हमारे टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी वाली चटनी। सबसे ये हर इंकर वाला हे, और ये हर मोर वाला हे। उल्टा उल्टा बताओ। तो चलो, आज के छेरछेरा हो गिस खतम। फिलहाल आज के वीडियो थोड़ा ज़्यादा लंबा नहीं होइस, काबर कि हमन छेरछेरा मांगे बर नहीं जान। हर साल का होय कि जैसे ही 12 बजे ओकर बाद में हमन जान। सुबह बच्चा मन से जइहो त का होथे कि थोड़े थोड़े मिलथे, एक एक मुट्ठी, एक एक मुट्ठी। और हमन का करन, बड़े बड़े होके ना, मिल के ना, छः सात झन दोस्त करके साइकिल वाइकल पकड़ के मस्त बोरा दो चार ठो पकड़ लो और जाओ। हर घर में एक एक चुरखी मिले मस्त भर भर के। और ऊपर से रोटी खाना है तो फिर हर घर में रोटी मिले, मस्त रोटी लेते जाओ। हर घर में अलग अलग रोटी मिलथे मस्त छेरछेरा वाला, छेरछेरा रोटी और साथ में बहुत सारा धान। लगभग 2200, 2500, 3-3 हजार तक बेचे हैं, मतलब पिछले साल मन। अभी तो धान के रेट भी बढ़ गिस हे तो और ज़्यादा हो सकत रहिस, लेकिन चलो इस साल थोड़े से मिस हो गिस, काबर कि मोर भी तबीयत थोड़े से ख़राब है और दोस्त मन सब बिजी हो गए रहिन, तेकर ले नहीं जा पाएन। फिलहाल अगले छेरछेरा में जाबो। और फिलहाल आज की वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। और थोड़े से वीडियो आए में डिले हो जात हे, काबर कि थोड़े से ये मास्क लगाना पड़त हे, तेकर ले मतलब वीडियो बनाए के भी मन नहीं करे, इच्छा नहीं करे, तेकर ले वीडियो भी नहीं बन पात हे। बाकी जल्दी जल्दी आए के कोशिश करही। तो चलो, अच्छा लगे तो लाइक करो और कमेंट कर दो, ठीक है। और जो सब्सक्राइब नहीं करे, सब्सक्राइब कर दो। चलो, धन्यवाद सभी ला और गुड नाइट, स्वीट ड्रीम, शुभ रात्रि। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और